Assalamualaikum, good evening and welcome to Rangan Bhari Sham with me Kiran Meer. कहिड़ा हाल तव्हांजा? ठीकु आहियो? ख़ैरियत सां आहियो? मज़े में आहियो? ऐं अॼु अरबा आहे, कीअं ॾींहं गुज़रंदा था वञनि ख़बर ई कोन थी पए, पर हा थोरी घणी हाणे ख़बर पए थी, छो त ॾींहं जो जेको टेम्परेचर आहे ॾाढो हाई थी वियो आहे। पर कल्ह खां राति खां वठी जेको आहे थोरी घणी समुंडियूं हवाऊं लॻणु शुरू थी वियूं आहिनि, त जंहिंजे करे कुझु राति बहितरु आहे, पर ॾींहं जो टेम्परेचर अञा वरी बि हाई आहे। ज़ाहिर आहे अप्रैल आहे, मिड अप्रैल थी वियो आहे, त हाणे आहिस्ता आहिस्ता वरी हिन में इंक्रीज़ थींदो वेंदो हुयो टेम्परेचर, ऐं अॻिते मई आहे, वरी जून जुलाई आहे। तव्हांखे ख़बर आहे त हिननि ॾींहंनि में तमामु घणी गर्मी थींदी आहे कराची में, त वरी आहिस्ता आहिस्ता वरी जीअं मॉनसून शुरू थींदो त वरी थोरो मौसम बहितरु थींदो, वरी गर्मी शुरू थींदी। पर हीउ वारो जेको मौसम आहे, मथियो महीनो वरी खजनि जो महीनो आहे, खजियूं बि पचंदियूं, त उन में अञा वधीक गर्मी थींदी आहे। सो इन जे करे बसि इहा ई ॻाल्हि कंदसि त डिहाइड्रेटेड न थिजो, पाणी पीअंदा रहियो, हाइड्रेटेड रखो पाण खे, ऐं कोशिशि इहा कयो त ॾींहं वारो जेको टाइम आहे अननेसेसरी ग़ैर ज़रूरी घरनि खां ॿाहिरि न निकिरो। हा कमु आहे त उहा हिकिड़ी अलॻि ॻाल्हि आहे, घरनि खां ॿाहिरि निकिरो, पर पाण सां गॾु पाणी जी बॉटल्स लाज़मी रखो। जीअं ॿार आहिनि, ॿार जीअं स्कूल वञनि था त उन्हनि खे जीअं मदर्स जेको आहे उन्हनि खे लंच बॉक्सिस या पाणी वग़ैरह ॾियनि थियूं, त उन जे करे जेको आहे पाण में तयारी करे ॿार जेको आहे अचनि था त वरी उन्हनि खे घणी गर्मी न महसूसु थिए त हिकदमि ॿारनि खे चिल्ड रूम में बि न वेहारियो। इहो बि मतिलबु जेको आहे न इलाही ख़तरनाक हूंदो आहे, त हिकदमि गर्मी मां ॿाहिरि अचे ॿाहिरि ऐं अंदरि अचे, वरी हिकदमि उनखे थधे कमरे में वेहारे, त इन खां बि थोरो अवॉइड करणु घुरिजे। सो अॼु असां पंहिंजे प्रोग्राम में जेको आहे ज़बरदस्त डिस्कशन कंदासीं, छो त मुंहिंजियूं ॿ भेणूं आहिनि ऐं उन्हनि सां जेको आहे असां एजुकेशन जे हवाले सां ॻाल्हाईंदासीं, छो त रंगन भरी शाम आहे जिते तव्हांखे एंटरटेनमेंट मिलंदी आहे, इंफोटेनमेंट मिलंदी आहे, त उते तालीम ते बि असांखे फोकस करणु ज़रूरी आहे, छो जो तालीम जी माहिर आहिनि ॿई ऐं तालीमदान आहिनि, छो त असांखे तालीम खे ई फोकस करिणो आहे अॻिते हली बि। ऐं ज़ाहिर आहे असांजी जेके न्याणियूं आहिनि पढ़ंदियूं त सॼो ख़ानदान उन्हनि जो पढ़ंदो, ऐं इन ई करे असां तालीम ते घणो फोकस कंदा आहियूं। त इन ई करे मां तव्हांखे ॿुधाइणु चाहींदसि असां सां गॾु असांजूं ॿ भेनरूं हिते मौजूदु आहिनि, ऐं ॿिन्ही सां जेको आहे असां ज़बरदस्त कचहरी कंदासीं, तालीम जे हवाले सां कचहरी कंदासीं। ऐं सभिनि खां पहिरियां जेको मां तारुफ़ कराइणु चाहींदसि, असांजी भेण आहिनि अनीता लारिक, PhD स्कॉलर आहिनि, HR स्पेशलिस्ट आहिनि, NLP प्रैक्टिशनर, एकेडमिशियन ऐं कोच ट्रेनर आहिनि। उन्हनि खे भली कार कंदासीं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। कैसी हैं आप? अल्हम्दुलिल्लाह ठीक हैं आप? तबीयत ठीक है आपकी? अल्हम्दुलिल्लाह। और माशाल्लाह से अभी आप ताज़ा अज़रबैजान से चक्कर मार कर आई हैं, वो ट्रिप कैसा रहा आपका, पहले तो ये बताएं। बहुत बेहतरीन रहा, बहुत ज़बरदस्त रहा। वहाँ का एनवायरनमेंट और वहाँ का जो है वो रहन सहन वॉज वेरी पीसफुल। आई मस्ट रेकमेंड कि जंहिंखे वधीक रेस्ट खपे दे शुड गो फॉर द अज़रबैजान। अच्छा, तव्हां मतलब ट्रेनिंग ते विया हुया या तव्हां मतलब ईअं ई विज़िट ते विया हुया? No, I just went to explore it, but I just wanted to stay for a longer time. त वरी पोइ मां पंहिंजो स्टूडेंट वीज़ा पंहिंजो हुते अप्लाई कयो। आई वाज लर्निंग देयर लैंग्वेज, अज़रबैजान लैंग्वेज। सही त मुंहिंजो इलाही सुठो के एक्सपीरियंस रहियो हुते अज़रबैजान जे माण्हुनि सां मिलंदे, उनजे कल्चर खे सुञाणण लाइ, उनजो कल्चर कीअं आहे, छा आहे, उनजी लैंग्वेजिस छा आहिनि, उनजी लिटरेचर में छा आहे, त उन इलाही मूंखे कुझु स्टडीज़ में इलाही इंट्रस्टिंग मिली। ज़बरदस्त। उन खां अलावा जेको आहे, अच्छा निज़ामी स्ट्रीट बि तव्हां विया हूंदा ज़ाहिर आहे? बिल्कुलु, फेमस आहे, इलाही फेमस आहे। ऐं उते मां चवंदी आहियां त उते विलास जेके आहिनि न, उन स्ट्रीट खां थोरो अॻियां जीअं असां ॻाल्हि कजे त विलास बि उते ॾाढा सुठा आहिनि, ऐं शाम जेका आहे उते ॾाढी बहितरीन थींदी आहे। इट्स वेरी पीसफुल एनवायरनमेंट, वेरी पीसफुल। इलाही सिक्योरिटी वाइज़ बि इलाही सुठो आहे। तव्हां भले राति जो कहिड़े बजे तव्हां निकिरो ॿाहिरि, देयर इज़ नो इशू इन दैट। त इलाही मज़ो आयो हुते। ज़बरदस्त। उन खां अलावा हा ॻाल्हियूं त इलाही खोड़ आहिनि, मां तारुफ़ कराए छॾियां।
ओके, अञा थोरो इशू आहे कुझु. अच्छा, त इहो ॿुधायो त तव्हांजो तालीम सां वास्तो रहियो आहे त पोइ तव्हां पंहिंजी जॉब खे क्विट करे तव्हां विया हुया? जी मां बिल्कुलु क्विट करे वई हुयसि, छो त एतिरो अरिसो जेको आहे मूंखे लीव मिली न सघे हा, त मूं चयो मां पंहिंजे पाण खे थोरो पीसफुल एनवायरनमेंट में वञा, त मां थोरो सो सुकून सां वञा. तो आई क्विट माई जॉब एंड इहो नेसेसरी न आहे त मूंखे जॉब मिलंदी कान, बिकॉज आई हैव अ लॉट ऑफ एक्सपीरियंस इन अकेडमिया. सो इंशाल्लाह आई विल कम बैक टू दैट फील्ड वेरी सून. इंशाल्लाह इंशाल्लाह. पर ॾुखियो न लॻो त मतिलबु तव्हां पंहिंजी हिकिड़ी जारी हिकिड़ी जर्नी आहे जेका हुनखे छॾे करे वरी तव्हां वञो था, त उहो बि थोरो थींदो आहे न? आहे थोरो सो मसइलो आहे, बट बसि मूंखे हिकिड़ो हुयो त मां लंबो ब्रेक वठां. अच्छा, माण्हू चवंदा आहिनि त असां जेको आहे यूरोप वञूं, अमेरिका वञूं, दुबई वञूं, तव्हां बाकू छो चूज़ कयो? बिकॉज इट वॉज इन कमिंग इन माई बजट. हा, इहो बि आहे. Yes, it was easier to go. It was easier to go and easy to manage. दो उनजी करेंसी ॾाढी हाई आहे असांखां पाकिस्तानी खां, बट इहो आहे त ॿियनि मेन यूरोप सिटी खां इहो मिनी यूरोप इज़ व्हाट वाज बेटर टू गो एंड विजिट. ज़बरदस्त. असां हिते ॿियो तारुफ़ कराइणु चाहींदासीं. असां सां गॾु आहे सनम पठान साहिबा, हेड ऑफ इंस्टीट्यूट बिकन हाउस इंटरनेशनल कॉलेज कराची. उन्हनि खे भली कार कंदासीं. अस्सलाम वालेकुम. अस्सलाम वालेकुम. How are you? अल्हम्दुलिल्लाह, आई एम फाइन. हाउ आर यू? I'm doing good, alhamdulillah. आपको कोई प्रॉब्लम तो नहीं हुआ यहाँ पे आने में? Not at all. I think कराची आइट होने का सबसे बड़ा मज़ा जो है ना वो यही है कि every day is a different thrill. हाँ, ये तो है. So and people who learn bit earlier, तो उनके लिए एक amazing चीज़ होती है मैंने आज क्या सीखा. सही. And it's so relevant to the education also कि मैंने आज क्या सीखा. क्या सीखा? तो आज आपने क्या सीखा? आज मैंने ये सीखा कि आपको अपने गूगल मैप्स पे ज़्यादा डिपेंड नहीं करना चाहिए. एग्जैक्टली. वैसे भी ये जो गूगल आंटी है ना, मैं इसको गूगल आंटी कहती हूँ, ये घुमाती बहुत है. जी, तो वो भी आई थिंक बायस्ड है कि वो थोड़ा सा देखती है कि मैं कहाँ ऑपरेट कर रही हूँ, पाकिस्तान में या कनाडा में या अमेरिका में. वो भी थोड़ा सा आई थिंक बायसेस आ गए गूगल में. सही. सो आई एम ऑप्टिमिस्टिक कि यू नो आने वाली जनरेशन जो है वो थोड़ी क्लोज टू प्रॉक्सिमिटी प्रिसिशन जो है एप्स डेवलप करेगी ताकि हमें उसी स्पॉट पे लेके जाए जहाँ हम जिस वक्त रिक्वायर्ड हो. सही बात है. अच्छा, करियर काउंसलिंग के हवाले से अगर मैं बात करूं तो आप किस तरह करियर काउंसलिंग करते हैं यूथ की? सो करियर काउंसलिंग मुझे लगता है आजकल एक फैशन टर्म की तरह यूज़ किया जा रहा है मोस्ट ऑफ दी इंस्टीट्यूट्स में, या इवन द गुड न्यूज़ इज़ के घरों में भी अब करियर काउंसलिंग्स की बात चल रही है. पहले तो ये होता था कि आपने अपने बर्थ राइट समझ लिया है कि आपने डॉक्टर ही बनना है, इंजीनियर बनना है, लॉयर बनना या है. वो 5-6 यू नो एक घिसी पिटी वर्ड यूज़ करना मुझे मुनासिब नहीं लग रहा, लेकिन वो एक एटिपिकल प्रोफेशन ही आपको परसू करना है क्योंकि आपके पेरेंट्स ने डिसाइड कर लिया है. एवोल्यूशन का एक फ़ायदा ये हुआ, ग्लोबलाइजेशन का एक फ़ायदा ये हुआ कि अब जो यूथ आ रही है उसको बहुत ज़्यादा क्लैरिटी है इन टर्म्स ऑफ व्हाट दे वांट टू बिकम इन द फ्यूचर. तो करियर काउंसलिंग compared to what it was earlier, compared to what people perceived it पहले, अब बहुत डिफरेंट हो गई है. लेकिन डिफरेंट होने की वजह से वो डिफ़िकल्ट भी हो गई है क्योंकि इफ़ आई वर टू शेयर विद यू कि इस वक्त अगर मैं डाटा शेयर करूं तो दुनिया भर में तकरीबन 2 बिलियन जॉब्स हैं, और 2 बिलियन जॉब्स में से या काम में से अगर आपको एक काम करना है तो वो आपको बड़े ढंग से और तरीके से समझ के ऑप्ट करना पड़ेगा. और यही रोल होता है करियर काउंसलिंग का कि आपकी सिर्फ एक एडवाइस के ऊपर करियर काउंसलिंग नहीं होती, या एक आपके मशवरे या 4 लोगों के कुछ कह देने से करियर काउंसलिंग नहीं होती. अगर आप एक चीज़ के लिए बने ही नहीं है, डिज़ाइन ही नहीं होए, तो आपको वो फील्ड परसू नहीं करनी चाहिए. दुनिया में वो आखिरी काम भी हो करने के लिए तो भी आपको वो काम नहीं करना चाहिए. बट सॉरी टू से हमारे पास पाकिस्तान के अंदर डिग्रीज हैं, हर चीज़ है, जॉब अपॉर्चुनिटीज़ नहीं है. ठीक है, जो जॉब लेट सपोज मुझे चाहिए वो मुझे नहीं मिल रही, अब मैं डाइवर्ट हो जाऊंगी दूसरी जॉब पर. मजबूरी है, करना है, घर भी चलाना है. तो मजबूरी के तहत भी यहाँ पर हमारे जो बच्चे हैं वो जॉब्स कर रहे हैं. देखिए, इसके अगेन देखने के 2 नज़रिए, एंड आई एम हैप्पी यू हैव पुट दिस क्वेश्चन कि जॉब नहीं है is a statement of somebody who's with a loser mindset, with all due respect. लेकिन जॉब को क्रिएट कैसे करना है is a winner mindset. सही. तो करियर काउंसलिंग is more about a mindset instead of
looking at کہ کیا اویلیبل ہے اور میں اس کو چوز کروں. نہیں جی, آپ کریٹ کریں, کیونکہ ہر پرابلم چیلنج از این اپارچونیٹی فار somebody who's a winner mindset. یہاں پر ہمارے پاس میں نے یہ بھی دیکھا ہے کہ انٹر کر کے بیچلر کر کے جابس کرنا اسٹارٹ کر دیتے ہیں, اس کے بعد اپنی فردر اسٹڈیز کو کنٹینیو بھی نہیں کرتے, Right. جس وجہ سے بھی ان کو جابس میں ایشوز آتے ہیں. جی دیکھیے, آپ نے بات کی انٹر کر کے میٹرک کر کے بچے جاب کی طرف چلے جاتے ہیں. میں ایک اور کسی جگہ پہ تھی اینڈ ہم لوگ ایجوکیشن کی ہی بات کر رہے تھے, تو اس جگہ پہ میں نے ایک بڑا کلیئر مینڈیٹ رکھا. میں نے کہا مجھے ایک بات کی کلیئرٹی آپ سب سے چاہیے کہ انسان ایجوکیشن کیوں لے رہا ہے. وائی ایم آئی ایجوکیٹڈ, وائی از شی ایجوکیٹڈ, وائی از ہی ایجوکیٹڈ. کہ اگر تو ہم نے پڑھائی اس لیے کرنی ہے کہ ہمیں ایک اچھی جاب چاہیے, تو ایجوکیشن از ناٹ اے گارنٹی ٹو گیٹ اے گڈ جاب. صحیح بات ہے. ٹھیک ہے, تو ایک سوال کا تو سیگمنٹ آپ کا جو ہے جواب میں نے یہ دے دیا. تو اس کا مطلب ہے جس نے یہ مس نومر ڈیولپ کیا ہے, یہ کنفیوژن ڈیولپ کی ہے, ہمیں اس کنفیوژن کو ریوزٹ کرنا ہے کہ ہم تعلیم اس لیے لیتے ہیں کہ نمبر 1 ہمیں شعور ملے, ہمیں ایکسپوجر ملے, اور صحیح سے صحیح بات کرنے کا ڈھنگ ملے. تو یہ تو بیسک ایجوکیشن کا جو مقصد ہے وہ آپ کو جاب یا بزنس دینا نہیں ہے, اس کا ہے آپ کو شعور دینا, بات کرنے کی تمیز دینا, اٹھنے بیٹھنے کی اخلاق اور اخلاص سکھانا ہے. پھر ہم آ جاتے ہیں جی ایک لیول کے بعد اگر ایجوکیشن لوگ کرنا چاہیں تو کیا وہ گارنٹی بنتی ہے جاب کی یا آپ کی انٹرپرینیوریل یا بزنس مائنڈ سیٹ کی؟ مے بی ناٹ, کیونکہ وہاں اب آ جاتی ہے کوالٹی آف ایجوکیشن کی بات. صحیح. تو جتنی اچھی کوالٹی آف ایجوکیشن آپ لیں گے اتنے اچھے آپ کے چانسز, آئی ایم یوزنگ دا ورڈ چانسز, ناٹ اے گارنٹی, دیٹ آپ کو اچھی یا تو جاب مل جائیں گی, یا اچھے لوگ مل جائیں گے, اچھے پارٹنرز مل جائیں گے, یا اچھی بزنس اپارچونیٹیز مل جائیں گی. اس کو لینے کے بعد بھی کوئی گارنٹی نہیں ہے کہ آپ سکسیزفل ہوں گے یا نہیں ہوں گے. صحیح بات ہے, بہت اچھی بات کی. تہاں جو ان حوالے سے چھا خیال ہے تو جی چھا ایک ڈگری جو ہے حاصل کرن کامیابی کی ضمانت ہے؟ It's not so necessary, but because education is only additional ایک additional degree ہے, ٹھیک ہے نا, and skills are more important than the education. Education میں تاں ڈسو تاں کہ یونیورسٹیز میں and everything, but they don't give you a practical exposure. Okay, it's only theoretical. So education is must because you know about the theories and how you are going to perform in the industry or in any kind of education sector, how you are going to implement that in practical way. ہانے یہ ہے تو ایجوکیشن سائڈ تے یونیورسٹی سائڈ تے ڈسوں تو اتنے اسیں پریکٹیکل ایکسپوجر نہ ہے, ٹھیک ہے. اینڈ سنس آئی واز ان SIMT بیک ان 8 months بیک, تو اتنے मां जेको ہے उन्हनि खे MOUs साइन कराए ॾिना हुआ डिफरेंट इंडस्ट्रीज़ तां. त where I used to take them for the practical exposure, where they used to see how the work is going in the industry area. So this is more important in our education also. صحیح صحیح. اچھا جی تاں اسکلز جی ॻाल्हि कई त स्किल सिखणु तमामु ज़रूरी आहे अॼु जे दौर में, त उहे कहिड़ा स्किल्स आहिनि जेके असांजा ॿार इज़ीली सिखी सघनि था? हाणे त AI जो दौर आहे इलाही, उनमें तव्हांखे मार्केटिंग जा स्किल्स अचणु खपनि. हाउ यू आर गोइंग टू सेल अ प्रोडक्ट, यू शुड नो हाउ यू आर गोइंग टू जस्ट ग्रूम योर सेल्फ. हिकिड़ी त पंहिंजी हिकिड़ी पर्सनैलिटी बि हूंदी आहे, हिकिड़ी आवाज़ आहे, that is on the call. And if you are dealing the customer in front of you, you should be a very well groomed. तो तव्हांजी पर्सनैलिटी ॾिसी करे तव्हांखे माण्हू अट्रैक्ट था थियनि. That is also included in the skills. So how you are grooming yourself in a way. If you are working on a call, your voice, your communication, your skills should be very good, because you meet a lot of people. You should have a command in English as well as in other languages also, because यहाँ हिते जेको आहे इलाही इंग्लिश में एक्सपोजर ॾाढो घटि आहे. They don't know how to speak in English. उते हाणे तव्हांखे ख़बर आहे त तव्हांखे के हू चवंदा आहिनि असांजी मादरी ज़बान उर्दू आहे. इट्स ओके, आई एम नॉट अगेंस्ट दैट. और मादरी ज़बान उर्दू आहे. You should learn English also, because it's an international language. When you go for outside country, or if you're just dealing with any customer from outside country, how you're going to speak with that person.
ऑब्वियस इलाही हा आहे। ज़ाहिर आहे असांखे सिखणु घुरिजे ठीकु आहे असांजी लैंग्वेज न आहे पर हर Exactly. लैंग्वेज जे लाइ असांजे दिलि में मोहबत आहे इज़त आहे Exactly. हर लैंग्वेज अचणु घुरिजे तो छो त ॿाहिरि असांखे इंग्लिश में ई कम्युनिकेट करिणो आहे असां पंहिंजी मादरी ज़बान में कम्युनिकेट न कंदासीं उन्हनि सां हू कोन सम्झंदा इनखे जेकॾहिं असां सेकेंडरी रखी करे ई पंहिंजे अॻिते करियर खे हलायूं त मुंहिंजे ख़्याल पाकिस्तान में सां इशू न आहे इवन आई विजिटेड अज़रबाईजान में भी कंहिंखे भी इंग्लिश कोन थी अचे उहो पंहिंजी ई लैंग्वेज में ॻाल्हाईंदा आहिनि exactly is they are speaking in their own language and only I was only hired as a international English language teacher. So though it's not my language, it's not my career because I belong to the HRM, human resources management. This is not my field. But उते ज़ाहिर सी ॻाल्हि आहे मुंहिंजी कमांड उते वधीक थी वई ज़ाहिर आहे, because I used to speak in English, so they said that you should come and teach our students English. So we have a foreigner teacher. ज़बरदस्त ज़बरदस्त सो इहो एक्सपोजर मिलियो त ज़बरदस्त इहा मूंखे हिकिड़ी ॻाल्हि वणी मूंखे ॾाढी त मूं जेको आहे न एटलीस्ट मां पंहिंजे इंग्लिश में कमांड रखी आहे तॾहिं मुंहिंजी हुते वैल्यू थी आहे बिकॉज दे डोंट वैल्यू उर्दू उन्हनि खे उर्दू त कोन थी अचे हाँ ज़ाहिर है त इहा ज़ाहिर शइ है मूंखे इलाही अच्छा सुठी आप लॻी। बताइए स्किल के हवाले से कि वो कौन सी स्किल्स हैं जैसे उन्होंने एआई की बात की Right. एआई के अलावा और कौन सी ऐसी स्किल्स है जो हमारे बच्चों को आनी चाहिए आई थिंक बेसिक स्किल जो है ना जो बेयर मिनिमम किसी भी इंसान को आना चाहिए वो है बात करने का स्किल वो बेसिक स्किल है उसके लिए अगर आपको एजुकेशन नहीं भी मिलती है तो कम से कम आपके एतराफ़ में पीपल यू आर सिटिंग एवरीडे इंटरेक्टिंग उनसे आपको ये कम्युनिकेशन स्किल सीखनी चाहिए अब अगेन कम्युनिकेशन को भी लोग बहुत ही मिसअंडरस्टैंड करते हैं कम्युनिकेशन सिर्फ अच्छी अंग्रेज़ी बोलना नहीं है अच्छी उर्दू बोलना नहीं है अच्छी तरीके से अपनी बात को कम्युनिकेट करना या किसी को इजहार करना कम्युनिकेशन है जिसमें सिर्फ आपकी टंग मूव ना हो बल्कि आपकी पूरी बॉडी उस Body चीज़ को language, सपोर्ट हाँ, कर रही हो हाँ। कि जो बात मैं कह रही हूँ उसमें जेन्यूनिटी है ऑथेंटिसिटी है और वो ट्रस्टवर्दी सही। कॉन्वर्सेशन है और कम्युनिकेशन के अंदर एक उससे भी इम्पॉर्टेंट बड़ा सेगमेंट होता है लिसनिंग स्किल सो अगर मैं आज की बात करूं एज ऑफ राइट नाउ टुडे 2026 के अंदर जो टॉप 5 स्किल्स जो दुनिया भर में रिक्वायर्ड हैं नंबर 1 पे जो टॉप अप कर रहा है वो एआई नहीं है वो कम्युनिकेशन स्किल्स हैं नंबर 2 पे आपकी स्पोकन स्किल्स नहीं है आपकी लिसनिंग स्किल्स हैं कि कितने एडेप्टिव लिसनर हैं आप वेरी ट्रू जो आप लोगों की 10 किस्म की इंफॉर्मेशन ले रहे हैं उसको फिल्टर कर रहे हैं और जो काम की बात है उसको रिटेन कर रहे हैं नंबर 3 पे आपकी आती हैं ब्रांडिंग या सेलिंग स्किल्स तो जिस इंसान को अपना मैसेज ही सेल करना ना आए तो वो प्रोडक्ट क्या सेल करेगा वो कंपनी क्या सेल करेगा तो आपकी सेलिंग स्किल्स जो हैं वो भी टॉप 3 के अंदर रेट की जा रही हैं उसके बाद आती हैं आपकी टेक्निकल स्किल्स नॉन ह्यूमन स्किल्स जिसकी सपोर्ट के साथ आप सक्सेसफुल होते हैं ज़बरदस्त अच्छा एक कामयाब करियर अगर बनाना है और कामयाब होना है तो वो क्या बग़ैर एजुकेशन के भी हो सकता है अगर आप एक प्रोफेटिक बैकग्राउंड से आ रहे हैं नाउज़ुबिल्लाह मुझे कहना नहीं चाहिए बट अगर आपको लगता है कि आप पे अल्लाह ताला की एक्स्ट्रा ब्लेसिंग्स हैं डायरेक्ट डायलिंग है आपकी कि आप एजुकेट किए जा रहे हैं इन दैट केस मे बी सम पीपल कैन क्लेम इट लेकिन विदाउट हार्ड वर्क बेसिक नॉलेज बेसिक स्कूलिंग आप नहीं हो सकते और अगर जो होते भी हैं ज़रा उनका कर्व देख लिया करें हाँ। कि वो कितने महीनों का या कितने दिनों का कर्व है जो उनको सो कॉल्ड सक्सेस मिला है मैं उसको एक्चुअली सक्सेस की डेफिनेशन में लेती भी नहीं हूँ मैं कहती हूँ पॉपुलैरिटी कितनी टाइम की मिली है क्योंकि सक्सेस का जो थोड़ा सा लेंथ ऑफ लीनियर लाइन है वो लंबी होती है पॉपुलैरिटी थोड़े से दिन की महीनों की आती है और वो फेड आउट हो जाती है तो मेरा ख्याल से आपके प्रोग्राम के ज़रिए मैं ये मैसेज भी दूंगी कि सबसे पहले किसी चीज़ को परसू करने से पहले ये सोच लें कि जिस चीज़ को जो आप समझ रहे क्या वो एक्चुअली में वो चीज़ है भी या कि नहीं नहीं है सही ज़बरदस्त अच्छा ॿारनि जे हवाले सां जेकॾहिं असां पंहिंजी नियाणियुनि जे हवाले सां ॻाल्हि कयूं त नियाणियुनि जी एजुकेशन अॼु जे दौर में तमामु ज़रूरी आहे It's very पहिरियां बि हूंदी हुई पर अॼु असां उन्हनि ते वधीक फोकस कंदा आहियूं Exactly. तव्हां ॿुधायो त अॼु जे दौर में जीअं असां ॾिठो आहे त पहिरियां रवाज न हूंदो हुयो इंटीरियर जी जेकॾहिं ॻाल्हि कयां पर हाणे उते बि पढ़ाइनि था हाणे इहो रवाज बि घटि थियो आहे त जेके नथा पढ़ाइनि उन्हनि जे लाइ तव्हां छा चवणु चाहींदव ऐं नियाणियुनि जे लाइ एजुकेशन केतिरी ज़रूरी आहे पर हिते ब्रेक जो वक़्तु थियो आहे ब्रेक खां पोइ हिन खे तव्हां जवाबु ॾिजो जी व्यूअर्स वक़्तु थियो आहे ब्रेक जो जल्दी हाज़िर था थियूं
तव्हांखे भलिकार कंदासीं रंगन भरी शाम में जी त अदी तव्हां सां जेको सवाल मां कयो ब्रेक खां पहिरियां न्याणियुनि जी तालीम जे हवाले सां उन लाइ छा चवणु चाहींदव? मां इहो ई चवंदसि त पंहिंजी जेको आहे न पंहिंजी नियाणियुनि खे तव्हां एजुकेट कयो, नॉट बिकॉज़ के उनखे जॉब लाइ कोई अवेयरनेस हुजे या कुझु हुजे, बट उनखे पंहिंजो शहूर हुजे। हाणे मां पंहिंजो एग्ज़ाम्पल अगरि ॾियां हिते मां खुली किताब वांगुरु एग्ज़ाम्पल ॾियां बिकॉज़ आई एम अ सिंगल पेरेंट, ठीकु है। माई फादर ही गेव मी एजुकेशन, ठीकु है। मूंखे शहूर ॾिनो मुंहिंजे फादर, मूंखे उन शहूर इन करे कोन ॾिनो जो मां जेको आहे न उते पंहिंजो ज़ुल्म सहां या कुझु ईअं कयां। I had a decision, I took a decision, I said, Father, I want to be separated. It's enough. Because I'm educated, I can do myself. ऐं मां पंहिंजा ॿार बि पंहिंजे पाण पालिया आहिनि थ्रू आउट। मूंखे 13 साल थी विया आहिनि, 13 years of being a single mother. ऐं मां पंहिंजे ॿारनि खे जेतिरी मां ग्रूमिंग ॾेई सघां पई मां ओतिरी ग्रूमिंग उनखे ॾिनी आहे, तरबियत ॾिनी आहे। पर मां पंहिंजी न्याणी मुंहिंजी वॾी आहे, उनखे मूं चयो आहे, रेकमेंड कयो आहे भई तूं पंहिंजी एजुकेशन कंप्लीट ज़रूरु कंदी आहे, कुझु बि आहे। बट शी इज़ अ बॉर्न आर्टिस्ट। मां हुनखे कॾहिं का ट्रेनिंग लाइ कोन मोकिलियो आहे। शी इज़ अ बॉर्न आर्टिस्ट। इट्स ओके, अलहमदिल्ला शी हैड अ वेरी गुड एक्सपोजर इन हुन पंहिंजो जेके एग्ज़िबिशन हुयो उनमें सक्सेसफुल थी। एंड देन शी डिड फैशन डिज़ाइनिंग कोर्स एंड शी डिड अ वेरी गुड वर्क इन दैट। अभी हाणे हीअं जेको सेकेंड ईयर जो एग्ज़ाम ॾींदी, तो आई टोल्ड हर दैट यू शुड जस्ट चूज़ योर फील्ड, योर सेल्फ, वट एवर। प्रेशर न कयो ॿारनि खे। जेको बि आहे पंहिंजे ॿारनि जी जेकी बि उनजी जेकी आहे न सलाहियत जंहिंमें आहे उनखे तव्हां उन ई फील्ड में तव्हां रखो। एंड नाउ माशाल्लाह शी इज़ डूइंग अ जॉब एज अ ग्राफिक डिज़ाइनर इन माई ब्रदर्स कंपनी, अरसलान लाडिक्स कंपनी। सो शी इज़ डूइंग वेरी वेल। त मां उनखे जेको जॉब खां मना थी कयां, न को मां उनखे कुझु फर्दर मां उनखे कोई प्रेशर कोन विधो आहे त भई तूं ही फील्ड खण। whatever she likes she can study, but she should be at least educated. master's degree तो उनजे हथ में हुजे ही हुजे, ज़रूरी है। yes, for the के कने मुश्किल वक्त अचे या कुछ भी अचे, she can help it out। उनजे पंहिंजे घर वारे सां मिली करे उहा हेल्प आउट करे, उनखे सभु शयूं अलाइन करे। उन लाइ एजुकेशन ज़रूरी आहे बिकॉज शी कैन गिव अ गुड ग्रूमिंग टू हर ओन किड्स। सही ॻाल्हि आहे, ठीकु आहे। बिकॉज मां हाणे पेरेंट्स तव्हांजा केतिरो अर्सो तव्हां वटि रहंदा। मुंहिंजे फादर हींअर कोन्हे, को अलाइव न आहे, पर ही हैज़ गिवन मी अ लॉट ऑफ थिंग्स। जेतिरा साल मुंहिंजो फादर मूंसां गॾु रहियो, ही हैज़ गिवन मी अ लॉट। मूंखे शौक़ु ॾिनई, मूंखे ॿुधाई त दुनिया में तूं कीअं रहो, छा कर छा न कर। मूंखे उनजी सिख अंदरि मुंहिंजे अंदरि आहे। एग्ज़ैक्टली। त इहो आहे त मां एग्ज़ैक्टली त मां उहो ई चवां थी त हाणे अॼुकल्ह जा जेके बि पेरेंट्स आहिनि उहे प्लीज़ डोंट अंडर एस्टिमेट द उहे न औरत खे अंडर एस्टिमेट न करनि। पंहिंजी न्याणियूं अथनि उन्हनि खे पढ़ाइनि ज़रूरु। न्याणियूं जेके आहिनि उहे सिर्फ़ु शादी लाइ न आहिनि, दे आर नॉट शादी मटीरियल्स। यस, की शादी ज़रूरी आहे, ठीकु आहे, इट्स ओके, इट्स अ पार्ट ऑफ लाइफ, बट दे शुड टेक इट लाइक हा उहा बि तव्हांजी पुटनि वांगुरु ई आहे। बिल्कुलु आहे, ॾाढी सुठी ॻाल्हि कई अथनि, ॾाढी सुठी ॻाल्हि कई। ऐं इहा ॻाल्हि त असां हमेशह पंहिंजे शो में कंदा बि आहियूं त न्याणियुनि खे बि बराबरि जो जेको आहे न प्यार ॾियो, तवजो ॾियो, छो त न्याणियूं जेके आहिनि तव्हांजे पुटनि बराबरि ई आहिनि, उन्हनि खे डिग्रेड न कयो। तव्हां जेका एजुकेशन जेके सभु शयूं तव्हां पंहिंजे पुट ते कयो था, त तव्हां पंहिंजी न्याणी खे बि पढ़ायो ऐं उनमें वो कॉन्फिडेंस आणियो। ये तो हमें मतलब मैं कहती हूँ कि हमें पेरेंट्स से ये सारी चीज़ें मिलती हैं, तरबियत भी मिलती है, कॉन्फिडेंस भी मिलता है, बैकबोन होते हैं हमारे पेरेंट्स। और जब ये चीज़ें हमें हमारे पेरेंट्स से नहीं मिलेंगी तो जाहिर है जहाँ शादी होगी बच्ची की तो वो तो फिर ज़ाया हो जाएगी भाई। बिल्कुल, मुझे ऐसा लगता है कि काश मेरे हाथ में अगर इतनी पावर होती तो मैं पेरेंट्स के लिए एक एजुकेशन सेंटर ज़रूर क्रिएट करती। एंड यू नेवर नो, सही, एंड यू नेवर नो कि पेरेंट्स बहुत ज़्यादा ना सुनते हैं, वो समझते नहीं हैं। उनके सामने एक जीता जागता इंसान है जो उनकी औलाद है, जो कि उनका एक फ्यूचर एसेट के तौर पे वो डेवलप कर रहे होते हैं कि वो कामयाब हो। हर गुड विल होती है, गुड इंटेंशन होती है, लेकिन समहाउ वो जो बच्चा आपको अपने स्किल्स दिखा रहा है, जैसे कि अभी इन्होंने जिक्र किया कि मेरी बेटी एक बॉर्न आर्टिस्ट है, वो टैलेंटेड है, तो ये एक बीइंग अ मदर शी कैन स्पॉट इट बिकॉज एक ये पढ़ी लिखी खातून है एंड शी हैज़ बिन थ्रू टफ्स एंड थिंग्स, तो ये जजमेंट इनकी क्रिएट हुई है। लेकिन नॉर्मल हाउस होल्ड में अगर मैं देखूं तो बस जो वो कर रहा है वही मेरे बेटे ने करना है, जो वो करिए वही पैटर्न वही जर्नी मेरी बेटी ने करनी है।
جب تک سائیکالوجی کا ایک کانسیپٹ ہے, انگلش میں میں بولوں گی, انٹل یو ڈونٹ بریک دا پیٹرن کیپس ریپیٹنگ اٹ سیلف. تو جب تک آپ ان مس نومرس کو, ان barriers سو کو ہٹانا کالڈ پڑے گا. بیریئرس کو نہیں بریک, کوشچن سب سے پہلے تو کوشچن کریں, توڑنے پھوڑنے کی بھی ضرورت نہیں ہے. اگر معاملہ بات سے ہی صحیح ہو جاتا ہے تو باتوں سے ہی اس کو صحیح کر دیں کہ بھئی یہ ہمارا مسکنسیپشن ہے, اس کو ہم صحیح کر لیتے ہیں. لیکن اگر بات اس لیول تک پہنچ گئی ہے کہ سوسائٹی میں اس کا ایک وبا کی طرح پھیل چکی ہے کہ ہر دوسرے گھر میں یہ پریکٹس کی جا رہی ہے, تو پھر تھوڑی توڑ پھوڑ رینوویشن کی ہمیں ضرورت ہے. اچھی بات یہ ہے کہ اب جو نئی جنریشن آ رہی ہے وہ بذات خود اتنی شعور والی ہے, اتنا ان کا ایکسپوجر اے آئی اور ٹیکنالوجی کی وجہ سے بڑھ چکا ہے, اور انفیکٹ ان کے بالکل کہہ لینا کہ پام ٹاپس پہ وہ چیزیں آ گئی ہیں, تو وہ خود بھی ہم سے زیادہ بہتر انڈرسٹینڈنگ رکھتی ہیں. جس جگہ ہمارا رول آتا ہے ایز ایجوکیشنسٹ, ایز سائیکالوجسٹ, ایز پیرنٹس, ایز مینٹورس, ایز کوچز, از کہ ان کو ڈائریکشن سیٹنگ میں وہ روڈ میپ دے دیں. صحیح. کہ وہ جب ایک جگہ پہ آئیں تو ان کو یہ پتہ ہو کہ ہم نے 1 2 3 4 کون سا روٹ لینا ہے. کیونکہ اگر وہ روٹ ان سے غلط پک ہو گیا تو کیا ہوگا کہ وہ لگیج کے ساتھ وہاں تک چلے جائیں گے, اور میں نے اکثر لائف میں دیکھا ہے لوگ یو ٹرن لینے سے گھبراتے ہیں. یہاں پہ میں ایک اور بات ڈسکس کرنا چاہوں گی, میں اردو میں بولوں تاکہ آپ کو بھی سمجھ آئے. میری بھانجی, شی از ماشاء اللہ الحمد للہ ماسٹرز کیا ہے اس نے, اور ٹیکسٹائل میں اس نے کیا ہے, مارکیٹنگ کی طرف. بٹ دا تھنگ از کہ اب جو اس نے جاب, جو اس کی فیلڈ ہے وہ ہے مارکیٹنگ کی. اب وہ مارکیٹنگ میں جاب بھی کر رہی ہے, شی از ارننگ ماشاء اللہ الحمد للہ ویری گڈ, کمپنی کی طرف سے اسے گاڑی بھی ملی, ہر چیز ہے. بٹ پیچھے جو ایک ٹپیکل ایک خاندان ہوتا ہے ہمارا نا, وہ ہر گھر میں ہوتا ہے. وہ کہتے ہیں کہ بھائی تم کیوں یہ جاب کر رہی ہو, کیا ضرورت ہے تمہیں یہ جاب کرنے کی, تم 50-40 ہزار والی جاب کیوں نہیں کر رہی ہو, تم کہیں ٹیچنگ کیوں نہیں کر رہی ہو, تم کہیں وہ کیا کہتے ہیں اپنا کوئی گورنمنٹ کی جاب کیوں نہیں کر رہی ہو. یہ پرائیویٹ جاب ہے, ہمیں سمجھ میں نہیں آتی, کیونکہ بچوں کے جو آج کل جو بچے ہیں ہمارے جس بھی فیلڈ سے ریلیٹڈ ہیں, ان کا سب کا جو واسطہ ہے وہ باہر امریکہ سے, ٹھیک ہے. اب وہ باہر جابس کر رہے ہیں جو بھی ہے, تو ان کے ٹائم شیڈیول بھی ڈفرینٹ ہیں, رات میں جاتے ہیں صبح میں آتے ہیں. تو یہ بھی چیزیں ہمارے پیرنٹس کو یا گھر والوں کو ہضم نہیں ہوتی ہیں. آپ کیا کہنا چاہیں گے اس حوالے سے؟ صحیح بات ہے, یہ بالکل یہ اتھینٹک ہی ہے. اور یہاں پہ ہمیں یہ بولا جاتا ہے کہ ہم گورنمنٹ جاب کیوں نہیں چوز کرتے, ایون دے سے می آلسو, تو گورنمنٹ جاب کیوں نہیں کرتے, پرائیویٹ کیوں کر رہے ہیں. تو بیکاز میں کہا بھائی جو مجھے سوٹ کر رہا ہے میں وہی چیز کر رہی ہوں, واٹ ایور آئی لائک آئی ایم ڈوئنگ دیٹ. صحیح ہے نا, کہ آپ کسی کو پریشرائز نہیں کر سکتے کسی چیز میں بھی. اور یہی بات ہے کہ پرائیویٹ آپ کو دیکھیں, پرائیویٹ جابس میں آپ کے پاس اپرچونیٹیز زیادہ ہوتی ہیں بنسبت مجھے جو لگتا ہے. ملٹی نیشنل کمپنیز ہیں آج کل میں کر رہے ہیں بچے کا. ایگزیکٹلی. تو آپ اس پہ روک ٹوک نہیں کر سکتے اس چیز میں. آپ کو جہاں پہ آپ کو ایکسپوجر اچھا مل رہا ہے, آپ کو گروتھ مل رہی ہے, تو آپ وہاں پہ جائیں گے. اب آپ دیکھیں گے میرے ساتھ کی میری ایک فرینڈ ہے, شی از ڈوئنگ گورنمنٹ جاب, اس کا کوئی بھی گروتھ نہیں ہے. وہ ایون اپنا جو ہے وہ ایم فل تک نہیں کر پائی ہے اس گورنمنٹ جاب پہ رہتے ہوئے, کیونکہ ان کی ریسٹرکشنس, ان کی جو چیزیں باؤنڈنگس. بیکاز پرائیویٹ جاب میں میں نے اپنا پی ایچ ڈی بھی پرسیو کر لیا. اس میں ہمارے پاس کیا تھا کہ ہمارے پاس پرائیویٹ جاب میں ہمیں جو ہے نا وہ لینینسی دی گئی تھی, آپ کی ٹائم لمٹس وغیرہ, ٹھیک ہے آپ کی کلاس ہے تو یو کین گو فار دا کلاس فار یور پی ایچ ڈی. تو یہ چیز آپ کی گورنمنٹ میں نہیں مل سکتی آپ کو, یہ سب چیزیں. آپ کے پروموشنس بھی نہیں ہو رہی, آپ کی گروتھ بھی نہیں ہو رہی ہے, تو پھر فائدہ کیا اس جاب کا پھر. مطلب ایک وہ ہے نا, ایک اسٹیمپ ہے کہ ہاں بس اسٹیمپ لگا ہوا ہے. ہاں بس اسٹیمپ لگا ہوا ہے. باقی تو آپ دیکھیں ماشاء اللہ سے شی از آلسو فرام سٹی اسکول, بیکن ہاؤس. تو کہ اس میں آپ فرق دیکھیں اور گورنمنٹ جاب اس میں گورنمنٹ اسکولس میں فرق دیکھیں آپ. دیر از اے ایکسپوجر, شی ہیز اے گروتھ اوور دیئر. اس پارک ہے وہاں پہ ایک, تو وہ اس پارک آپ کو مجھے نہیں لگتا کہ گورنمنٹ میں ہے ہوگا. صحیح. ایز سچ. آپ کیا کہیں گے اس حوالے سے؟ سو آپ کے جو سوال کو میں سمجھی ہوں اس کے 2 سیگمنٹس تھے. ایک تو تھا پرائیویٹ ورسز گورنمنٹ جابس, کہ کیا پریفرنس ہونی چاہیے. سو کالڈ فیمیلز تھوڑا سا لینینٹ, ایزی, کمفرٹیبل جابس پرسو کریں تو تھوڑا لوگ اچھا فیل کرتے ہیں, خاندان اچھا فیل کرتے ہیں. جہاں آپ نے تھوڑی سی کمپیٹیٹیو آف دا ایج جاب لی,
وہ تھوڑا سا آپ کو ڈسکمفرٹ دیتی ہے آپ کی فیملی ممبرس کو یا آپ کے سسٹم میں جو لوگ ہیں. تو ایک چیز تو آئی 100% اگری جو آپ نے کہا کہ اب لوگوں نے پہلے ایک پیٹرن تھا 9 to 5 کا, ہاں اب وہ شفٹ ہوا ہے, اس کو ایک شیک ملا ہے پچھلے 5 سے 6 سالوں میں, جب سے Exactly, کرونا آ کے مطلب ایک انوائرمنٹل ایکسپوجر ہوا, آن لائن ایکسپوجر ہوا ہے, انڈسٹریز بھی شفٹ کی ہیں. تو میں اس کو اس طرح دیکھتی ہوں کہ پچھلے 5 سے 10 سالوں کے اندر 3 ڈبلیوز چینج ہوئے ہیں, ورکرز, ورک پلیس اینڈ ورک, ہاں 3 ڈبلیوز ہٹ ہوئے ہیں. تو اب جو لوگ اس کو اپوز کر رہے ہیں, جو لوگ اس کو نہیں پسند کر رہے, وہ ریلیونٹ ہے ہی نہیں مارکیٹ کے اندر, نہ ان کا اوپینین مارکیٹ بائی کرے گی, کیونکہ ریلیونٹ لوگوں کے اوپینینس میٹر کرتے ہیں, صحیح. نمبر 1. اور دوسری چیز یہ کہ جتنا بھی لوگ ڈینائی کریں, جتنی اچھی اپارچونیٹی فائنینشیل اینڈ کریئر وائز آپ کو پروگریسو آرگنائزیشنس میں ملتی ہے, میں یہاں پہ پرائیویٹ اور پبلک نہیں بولوں گی یا گورنمنٹ اور پرائیویٹ نہیں بولوں گی, کیونکہ اٹ از ایٹ دی اینڈ ناٹ گورنمنٹ جابس وچ آر اے پرابلم, اٹ از دا پروگریشن آف اے جاب, دیٹس اے پرابلم. یہاں پہ بھی میں تھوڑا سا ایک متھ کلیئر کر رہی ہوں کہ کئی گورنمنٹ جابز ہیں جو کہ بہت پروگریسو ہیں اور ایڈمائر کرتی ہیں لوگوں کو, جیسے کہ CSS کر کے لوگ جاتے ہیں گورنمنٹ سیکٹر میں, جہاں پہ کسٹمز ہے, انٹرنیشنل ریلیشنز ہیں, ڈپلومیٹس ہیں. تو یہ سارے لوگ ہیں جن کو ہم ایڈمائر کرتے ہیں اور وہ اس پوزیشن میں ایکسل بھی کر رہے ہوتے ہیں, کیونکہ وہ ایک پروگریسو زون ہے. تو آئیڈیلی اگر آپ ایک پروگریسو آرگنائزیشن کے لیے کام کرتے ہیں تو وہ آپ کو پے اچھا کریں گے, لیکن وہ آپ سے کہیں گے اپنا اسکل ڈسپلے کرو. جس کیس میں پھر آپ کو اس گیون فریم آف ٹائم میں, چاہے وہ رات کے 8 بجے آپ کی شفٹ شروع ہو رہی ہو اور 8 گھنٹے آپ کے صبح ختم ہو رہے ہو, یا آپ صبح 7 بجے جائیں اور 3 بجے آئیں, کہنے کا مقصد ہے ہمیں اب ایز اے نیشن ہم نے بہت ٹائم گزار لیا, مطلب 70-80 سال بہت ہوتے ہیں ایک نیشن کے لیے اپنے آپ کو دکھانے اور منوانے کے لیے, جو کہ ابھی تک ہم نہیں کر پائے ہیں بیکاز آف ڈفرینس آف اوپینین. تو ہمیں تھوڑا سا اوپن مائنڈیڈ ان چیزوں میں زیادہ ہونا چاہیے بنسبت اور چیزوں میں جو ہم اوپن مائنڈیڈ ہو گئے, بالکل صحیح کہ ایک شفٹ صبح 6 بجے بھی شروع ہوتی ہے, ایک شفٹ 7 بجے بھی شروع ہوتی ہے, ایک 8 بجے بھی, ایک 10 بجے بھی شروع ہوتی ہے. لوگ 12 بجے بھی جو ریٹیل سٹورز میں کام کرتے ہیں, لڑکے لڑکیاں, وہ مال 12 بجے کھلتا ہے تو وہ 11 بجے کام پہ جاتے ہیں اور وہ رات تک کام کر رہے ہوتے ہیں. اور جو آن لائن کمپنیز کے ساتھ US UK کینیڈا بیسڈ ماڈلس کے ساتھ کام کر رہے ہیں, تو آپ ان کے ٹائم زون کے حساب سے اپنی صبح اور رات کریں گے. تو آئی تھنک آپ کے پلیٹ فارم سے یہ بھی میسج دے دوں کہ تھوڑا سا اوپینینز دینے سے پہلے سوچ لیں کہ اس بات کا بیک گراؤنڈ کتنا ریلیونٹ ہے اور کتنا آپ کا سے اس میں میٹر کرے. صحیح بات ہے, بالکل صحیح بات ہے. اچھا آپ بتائیے, ہماری یونیورسٹیز جو ہیں وہ مارکیٹ کے حساب سے تعلیم دے رہے ہیں؟ نو, آنیسٹلی نو. اچھا, وہاں پہ میں آپ کو پہلے ہی یہ کوٹ کر چکی ہوں کہ ان یونیورسٹی بیکاز اٹس ناٹ گیونگ کہ ان کی تعلیم جو ہے نا وہ اکارڈنگ ٹو مارکیٹ لیول نہیں ہے, بیکاز وہی سلیبس چل رہا ہے کتنے سالوں سے, ٹھیک ہے. اور جہاں تک میرا اپنا تعلق ہے کہ میں نے جو ماسٹرز کیا وہ اس میں بکس میں جو چیزوں میں مٹیریل میں کچھ چینجز نہیں ہیں, وہی چیزیں ہیں. اور مارکیٹ کے لحاظ سے آپ کو پریکٹیکلی آپ کو جو نا ایکسپوجر دینا ہوتا ہے اسٹوڈنٹس کو, نہ کہ وہ چیزیں صرف تھیوریٹیکلی پڑھائی جائیں. اور ہمارے پاس جو یونیورسٹیز میں ہیں صرف اور صرف تھیوریٹیکل بیسس پہ ہوتا ہے, دے آر ناٹ ایون بینگ ٹاٹ پریکٹیکلی فار دیٹ. تو یہ ہے نا کہ ہمارے پاس یہ ہونا چاہیے کہ ہمیں پریکٹیکلی بھی اس کو ایکسپوجر دینا چاہیے, ان کو انڈسٹریز وزٹ کرانا چاہیے. جیسے میں آپ کو بتا رہی ہوں کہ میں نے اپنے MOUs سائن کروائے تھے ڈفرینٹ انڈسٹریز سے, ڈفرینٹ ایون میں نے جو ہے نا اسکولس میں بھی ہے نا ان کو کروائے تھے, تاکہ جہاں پہ وہ چیزیں پریکٹیکلی ہو رہی ہیں تو ہم ان کو تھوڑا سا اویئرنیس دیں اپنے بچوں کو. تو یہ بہت ضروری ہوتا ہے. کہ کس طرح ہم ان چیزوں کو بہتر کر سکتے ہیں, جیسے یہ کہہ رہی ہیں کہ مارکیٹ کے حساب سے ہم بچوں کو ایجوکیٹ نہیں کر رہے؟ دیکھیے ڈپینڈ کرتا ہے. جیسے میں اپنے ہی انسٹیٹیوشن کی اگر بات کروں, بیکن ہاؤس انٹرنیشنل کالج ایک فی الحال واحد انسٹیٹیوشن ہے جو کہ بہت ہی ارلی اسٹیج میں بچوں کے کریئر پہ, ان کی انڈسٹری لنکیجز پہ اور کارپوریٹ ایکسپوجر پہ کام کر رہا ہے. مطلب ایز ینگ ایز فرسٹ سیمسٹر اسٹوڈنٹس, جو کہ نارمل آپ کی کنونشنل یونیورسٹی جا کے 6 سیمسٹر کے بعد سوچتی ہے کہ آپ اب گریجویٹنگ ایئر میں آئے ہیں تو ہم آپ پہ یہ احسان کر دیں کہ آپ کو کریئر فیئر ہم لگا کے دے دیں. بٹ از دیٹ انف؟
इट इज़ नॉट इनफ. या लास्ट ईयर में आपको एक इंडस्ट्री प्रोजेक्ट करा दे जिसका तरह तरह के वो नाम रखते हैं, मैं लेना नहीं चाहूँगी आपके चैनल पे, लेकिन वो इंडस्ट्री प्रोजेक्ट्स दे देते हैं जो कि ना वो कंपनी सीरियस ले रही होती है ना आप ख़ुद सीरियस ले रहे होते हैं. तो मेरा ख़्याल से इसको करने के 2-3 तरीके जो मैं ख़ुद अडॉप्ट कर रही हूँ अपने सिस्टम के अंदर इस वक्त. बहुत बड़ी ज़िम्मेदारी है यूके बेस्ड यूनिवर्सिटीज़ के साथ पार्टनर करके उस पर्पस को सर्व करना, स्टूडेंट को सेटिस्फाई रखना और पेरेंट्स को ये कॉन्फिडेंस देना कि आपका जो बच्चा है वो सही एजुकेशन लाइन पे चल रहा है. ये बहुत बड़ा दावा होता है और हम उस दावे को यूँ सर्व करते हैं कि पहले तो आप अपने बच्चे की, स्टूडेंट की असेसमेंट लें, ग्रुप ऑफ स्टूडेंट्स की असेसमेंट लें. जैसा कि मैंने शुरू में कहा था आपको कि हर बंदा हर जॉब या हर काम के लिए नहीं बना. तो क्या हर आपका स्टूडेंट नौकरी करेगा? नहीं. कुछ आपके बच्चे एंटरप्रेन्योर्स भी निकलेंगे. तो पहले तो आप बेस लेवल पे पहले ही सेमेस्टर में, जो कि मैं कर रही हूँ, एक उनकी स्किल इन्वेंटरी डेवलप कर रही हूँ कि वो किस स्किल के साथ मेरे पास आए हैं, किस स्किल पे मैंने उनको 1 साल में तैयार करना है और दूसरे साल में उनको लॉन्च करना है. मतलब एज़ गुड एज़ कि मेरे पास एक कंपनी है, नाम नहीं लेना चाहूँगी, लेकिन मैंने उनको अभी से कमिट कर दिया है कि 2 साल बाद आपके पास 1, 2, 3, 4 ये 4 डिपार्टमेंट्स में मैनेजर लॉन्च होंगे जो मेरे इंस्टीट्यूशन में ट्रेन होंगे और आपको मिलेंगे. आपका क्या फ़ायदा है? आपका फ़ायदा ये है कि आपको एक ट्रेंड रिसोर्स मिल रही है जिस पे आपको मेहनत करने की ज़रूरत नहीं है. वो एकेडेमिया ने ऑलरेडी मेहनत की हुई है और हमारे लिए एक सर्विंग ग्राउंड है कि हमें इट्स एन ऑनर कि हम इंडस्ट्री को कम्युनिटी लेवल पे ऐसे ग्रेजुएट्स दे रहे हैं जो कि पाकिस्तान के लिए और हमारे अभी अपनी अगेन सिटी के लिए इंस्ट्रूमेंटल सर्विंग डोमेन में होंगे और अपने से नीचे काम करने वाले लोगों को भी वो लर्निंग और टीचिंग प्रोवाइड करेंगे. सही, ज़बरदस्त. अच्छा, ट्रेनिंग भी मोस्टली स्ट्रेस मैनेजमेंट ते होंदी है ट्रेनिंग. अच्छा, भाई सब होंदा है, ऑल एजेस. यस. ये मतलब रहा दुआ सिलसिला जो कने ट्रेनिंग्स थी. It depends on the industry when they are calling me. And मुझे हिकिड़ो लास्ट सेशन थियण वारो हुयो स्ट्रेस मैनेजमेंट ते, वेयर उसमें मुंहिंजो इलाही एक्टिविटीज़ हुयूं ऐं वन ऑफ द एक्टिविटीज़ इज़ मंडाला आर्ट. यस. त उन में के लाइक आई वेंट टू अज़रबैजान, so that's why I skipped that program. So inshallah I will again pursue this. And I have different therapies materials and I do it along with the help of the art material. Yes. तव्हांखे भलीकार कंदासीं रंगन भरी शाम में. अदी तव्हां असांखे साइकोलॉजी जे हवाले सां ॿुधायो त बेसिकली साइकोलॉजी आहे छा? Psychology is just about human, उनजी साइकी छा है and how the people are behaving, उनजो behaviors, उनजे traits. And if I just talk about the psychology and if के मां जो relate थी कयां उहा आहे NLP practitioner, that is a neuro linguistic programming, the programming of your brain of the human. So उनमें ये उसमें ये होता है कि हम सिर्फ उन क्लाइंट्स को डील करते हैं, those clients who are willing to change themselves, otherwise we cannot work on them, we cannot. And के हमारे पास वो एक स्क्रिप्टेड चीज़ें होती हैं जिनसे हम उनकी हीलिंग प्रोसेस करना शुरू करते हैं, उनकी काउंसलिंग करना शुरू करते हैं. बट वेयर एज इज़ रिलेटेड टू माई ओन फील्ड, मैंने उस चीज़ को थोड़ा सा ट्विस्ट कर दिया है. NLP करके मैंने अपना एक चीज़ डिज़ाइन करनी चाहिए, दैट इज़ स्ट्रेस मैनेजमेंट पे. और मैं स्ट्रेस मैनेजमेंट पे काम कर रही हूँ अपना, और उस पर मैं अपनी एक किताब भी पब्लिश करने वाली हूँ अनकरीब.
اس میں کیا ہے کہ اس میں اباؤٹ دا اسٹریس مینجمنٹ اس کی جو اسٹریٹجیز لکھی ہیں میں نے اس میں، اینڈ اس کے بعد میں نے اس کی ورک بک بنائی ہے جس میں وہ کلائنٹ کوئی بھی ہوگا اپنی طور پہ اس چیز کو کر کے وہ وہاں پہ اس طرح سے ہیل بھی ہو جائے گا. دیر از اے ڈفرنٹ سینیریوز ان دیٹ. اور اس کے بعد آئی ووڈ پریفر کہ میں اپنی بک چیک کیا وہ اپنی Amazon میں بھی آئی شوڈ اپلوڈ دیٹ انشاءاللہ. سو آئی ایم ورکنگ آن دیٹ بیکاز یو نو کہ میں پی ایچ ڈی اسکالر آیا تو مجھے مائی تھیسس از گوئنگ آن تو اٹس ویری ٹف فار می ٹو جسٹ لک اباؤٹ دیٹ اسٹریس مینجمنٹ تھنگ اینڈ about my thesis, so it's very tough for me. صحیح. तव्हां जी ॻाल्हि कई तव्हां ट्रेनिंग बि ॾियो था तव्हां त उते पोइ तव्हां वटि कहिड़ो एज ग्रुप आहे जेको It's every age group. अच्छा. Yes. हाणे मूं जेकी recently जेके training ॾिनी आहे that is in PMT, that is Pakistan industrial area in Korangi industry side. So it's about the mechanical people, mechanical workers over there. So وہی مجھے ٹریننگ میں they came for the team management, how to manage your team according to that training was according to that. And one training was in their school teachers. Yes, how can they work on the psychology of the small kids. اب اس میں یہ پرابلمس آ رہی تھی کہ ٹیچرس بول رہی تھی کہ میتھس میں جو ہے وہ بچہ جو ہے انٹرسٹ نہیں لیتا, تو میں نے کہا آپ تھوڑی سی اسٹریٹجی چینج کر دیں میتھس پڑھانے کی. دیر آر سو مینی ڈفرنٹ اسٹریٹجیز جہاں پہ بچوں کا انٹرسٹ لیول ڈیولپ ہوتا ہے. آپ اسی طریقے سے سیم طریقے سے بس آپ آئیں گی اسکول ٹیچر بن کے آئیں گی, ان سے بس وہ اسٹریس میں پریشر میں کام کروائیں گی, دے ول ناٹ ٹیک اینی انٹرسٹ. تو انہوں نے جو کہنا کہ آئی ڈیزائن مینی تھنگس فار دیم. How are you going to just work on them? How can you just make more activities so that they can get interested in that? ضروری आहे ॿार खे मतिलबु सेम रूटीन हूंदो, टीचर जो बि ॿार जो बि उहो ई माहौल हुनखे मिलंदो त ॿार बि इंट्रस्ट वठणु छॾे ॾींदो आहे. त कुझु शयूं असांखे चेंज करणी पवंदियूं, टीचर्स खे बि नया बिहेवियर्स अपनाइणा पवंदा, कुझु नयूं शयूं करणियूं पवंदियूं. Actually the teachers are coming with the stress and there were so many teachers ہمیں یہاں پہ یہ اسٹریس ہوتا ہے تو پھر ہم وہ فرسٹریشن جو ہے بچوں پہ نکال دیتے ہیں. دس از ناٹ دا وے. وین یو آر کمنگ فار اے جاب اور سم تھنگ یو ہیو ٹو جسٹ کلیئر یور مائنڈ فرسٹ یو ہیو ٹو ٹیک یور تھراپیز فرسٹ اینڈ دین یو جسٹ گو اینڈ ٹیچ ان دا اسکول. اٹس ناٹ لائک دیٹ. if we are working in a university level we cannot put our stress on those people, on the children, because they are paying for that. They are paying for their studies. تو اب اپنے اتنے تو اسانکے پو ٹیچرز جی بھی ٹریننگ جی ضرورت ہے. Exactly. So that was a teacher's training actually where I came. Yes. So I did so many activities with them and they got so fresh and everything. So they said no, we will start now every day like this. I said okay, you should do it. زبردست. جو بات انہوں نے کی اسٹریس کے حوالے سے یا ٹیچرز ٹریننگ کے حوالے سے, سائیکالوجی کے حوالے سے, ہمارے پاس سنم ایک چیز اور بھی ہے کہ بچہ انزائٹی, ڈپریشن, اسٹریس کا شکار ہے. یہ چیزیں ہم اپنے وقتوں میں نہیں دیکھتے تھے, بہت اسموتھ چلے ہیں ہم لوگ. آپ نے بھی اپنا چائلڈہڈ سوچیں, یہ بھی سوچیں, میں بھی سوچوں, تو ہمارے زمانے میں یہ چیزیں دور دور تک نہیں تھیں. ایسے ہی ہے. اسکول جاتے تھے, پڑھتے تھے, گھومتے تھے, پھرتے تھے, کھیلتے تھے, گھر والوں کے ساتھ ٹائم اسپینڈ کرتے تھے. ڈپریشن کیا ہے, انزائٹی کیا ہے, اسٹریس کیا, ہمیں پتہ ہی نہیں ہوتا تھا. آج چھوٹا بچہ بھی دیکھو, مجھے بہت ٹینشن ہو رہی ہے, واٹ از دس. سو اگین جو انہوں نے بات کی کہ سب سے پہلے تو ہمیں انڈرسٹینڈ کرنا ہے کہ سائیکالوجی ہے کیا. تو اگر کامن لینگویج میں بات کی جائے تو سائیکالوجی از اسٹڈی آف ہیومن مائنڈ, بیہیویئر اینڈ ایٹیٹیوڈ, جو کہ کہیں نہ کہیں آپ کے پورے کلچر کو ایکومولیٹ کر رہا ہوتا ہے. کسی بھی سوسائٹی کے اندر آپ آبزرو کریں تو ڈفرینٹ پیٹرنس آپ کو نظر آئیں گے یہی 24 آورس کی ونڈو کو جینے کے. اس میں وہ کام بھی کر رہے ہیں, کھا بھی رہے ہیں, ریکریشنل بھی کر رہے ہیں, اپنی فیملیز کو بھی لے کے چل رہے ہیں. کچھ نیشنز بہت سکسیزفلی یہ کرتے ہیں, کچھ بڑی ہی انسیٹسفائڈ وے میں اپنے وہ ونڈو آف 24 آورس کو اسپینڈ کر رہے ہوتے ہیں, جس میں کچھ کنٹریز کے انفیکٹ اب آپ دیکھیں تو ان کا یارڈ اسٹک جو کہ پچھلے 25-30 سالوں میں نہیں تھا, 10-12 سالوں میں بڑھ چکا ہے کہ اسٹریس انڈیکس کیا ہے کسی کنٹری کا. پہلے تو اکنامک انڈیکس دیکھا جاتا تھا, اب تو ہیپینس انڈیکس بھی دیکھے جاتے ہیں کسی کنٹری کے, یا اسٹریس انڈیکسز بھی دیکھے جاتے ہیں.
تو اس میں جو ایک یہ فیشن ورڈ آیا ہوا ہے ڈپریشن انگزائٹی, تو ایک تو اس کی وجہ یہ ہے کہ ہر کوئی اس کے بارے میں بات کر رہا ہے تو چلو ہم بھی بات کرتے ہیں. جیسے کسی کوئی ڈرامہ پاپولر ہوتا ہے اس کے بارے میں بات کرتے ہیں, یا کوئی لان پاپولر ہو رہی ہے, یا کوئی بک پاپولر ہو رہی ہے, اسی طرح یہ ورڈز پاپولر ہو رہے ہیں. تو ایکچویلٹی سے زیادہ اس کی چرچا زیادہ ہو رہی ہے, نمبر ون. اس کی وجہ سے بچے اڈاپٹ کر رہے ہیں کیونکہ اپنی انوائرمنٹ میں یہ ورڈز بہت زیادہ سن رہے ہیں. دوسری امپورٹنٹ چیز جو ہے وہ یہ ہے کہ ڈپریشن اور انگزائٹی کا ڈائریکٹ تعلق ہے آپ کی اپنی جو کنٹری یا اپنی سٹی یا اپنے گھر کی اسٹینڈرڈ آف لیونگ اور کوالٹی آف لائف سے. تو اگر آپ کے اپنے اسٹینڈرڈ آف لیونگ جو ہے وہ بار بار اوپر نیچے ہو رہے ہیں, ایک دن آپ جو ہے بہترین دن گزار رہے ہیں, اگلے دن آپ راک باٹم ہٹ کیے ہوئے ہیں, تو وہ بچہ کنفیوز ہو رہا ہے کہ یار میری ایکچویلٹی کیا ہے. تو وہ اس کو ایک اس کو ایک اسپائک دے رہا ہے جس کی وجہ سے اس کی باڈی میں اسٹریس انڈیوس ہو رہا ہے. اچھا, ڈپریشن, اسٹریس اور انگزائٹی آر یوزڈ ان کمبینیشن, لیکن یہ ایک الگ الگ اسٹیٹس کو ریفر کرتے ہیں. ڈپریشن یوزلی آپ کو اپنے ماحول سے مل رہا ہوتا ہے جہاں پہ انفیوریبل لوگ آپ کے ساتھ ہیں, یا بہت زیادہ ٹاکسیسٹی ہے, یا بہت زیادہ ایمیکیبل ریلیشنز آپ نہیں دیکھ رہے اپنی انوائرمنٹ میں. وہ اسکول سسٹم بھی ہو سکتا ہے, وہ ورک انوائرمنٹ بھی ہو سکتی ہے, وہ آپ کا اپنا گھر بھی ہو سکتا ہے, ڈپینڈ کر رہا ہے آپ کہاں پہ ایگزسٹ کر رہے ہیں, اور وہ مور پاسٹ انکلائنڈ ہوتا ہے رادر دین فیوچر انکلائنڈ. ویئر اسٹریس اور انگزائٹی جو ہے, جس کو آپ اینکشسنیس بھی کہتے ہیں, اس کا ڈائریکٹ تعلق آپ کی مینٹل مسل سے ہے, جو سوچ آپ کی اس برین میں ہے کہ آپ اگلے مومنٹ کے بارے میں سوچ کے اسٹریس میں آ رہے ہیں. تو آپ کا جو مینٹل ویل بینگ ہے اس پہ کام نہیں ہوا. ان ادر ورڈس آپ کی ایموشنل انٹیلیجنس پہ کام نہیں ہوا, آپ کی انٹلیکچوئل انٹیلیجنس پہ بہت کام ہوا کہ پڑھو لکھو, سائنس کرو, میتھس کرو, نمبر 1 آؤ, لیکن جو ایکچوئل بیہیویئر ایٹیٹیوڈ والا ایریا تھا, ایموشنل انٹیلیجنس پہ کام نہیں ہوا. تو ایک سٹیج پہ آ کے وہ سائنس آنا شروع ہو جاتے ہیں, جیسے اوبیسٹی کے سائنس آتے ہیں, ایجنگ کے سائنس آتے ہیں. اسی طرح آپ کے ایموشنل انٹیلیجنس اگر کام نہ ہو تو اس کے سائنس آتے ہیں, جو کہ ڈپریشن, انگزائٹی یا کہہ لیں کہ اسٹریس کے ہوتے ہیں. تو اس میں یہ دو واضح طور پہ ایز این ایکسپرٹ میں آپ کو بتا سکتی ہوں ڈسٹنکشنز ہیں جہاں پہ یہ ورڈز یوز کیے جا رہے ہیں اور ان کی پروبیبلٹی بھی بڑھ رہی ہے. اب بات یہ ہے کہ اس کو کنٹرول کیسے کیا جائے, یا اس کا اینٹی ڈوٹ کیا ہے. تو اسٹریس از فیوچر انڈیوس, اس کا مطلب ہے کہ یا تو آپ بہت زیادہ کمپیٹیٹیو انوائرمنٹ میں ہیں, یا آپ کے پیرنٹس آپ کو کمپیٹیٹیو بنا رہے ہیں, یا وہ آپ سے ایک آئیڈیل اسٹیٹ آف ایگزسٹنس کی ایکسپیکٹیشن رکھے ہوئے ہیں. ٹرو. تو ایسا نہیں ہو سکتا. یہ ایک آئی مین اٹس امپاسبل ٹو بی نمبر 1 آل دا ٹائم. دنیا کی بڑی سے بڑی کمپنیز بھی ایک نمبر 1 کی اسٹیٹ میں کنسسٹنٹلی نہیں رہ سکتی ہیں. صحیح بات. تو وہ ایپیٹائٹ ٹو الاؤ ٹو میک مسٹیکس نارملائز ہونا چاہیے کہ آپ مسٹیک کریں, اٹ از آل رائٹ, ٹھیک ہے. تو اس سے کیا ہوگا کہ بچے کا اسٹریس لیول تھوڑا سا ریڈیوس ہوگا ایٹ این انٹرنل لیول, اور اس کو کانفیڈنس ملے گا اٹ از اوکے ٹو میک مسٹیکس. ایڈیسن نے بھی 90 کچھ ٹائمس وہ مسٹیکس کی تھی. اگر وہ پہلے ٹائم میں اسٹریسڈ ہو جاتا تو وی ووڈنٹ ہیو ہیڈ دیز لائٹس اراؤنڈ. تو ہمیں تھوڑا سا ایک الاؤ کرنا چاہیے لوگوں کو کہ وہ مسٹیکس کریں اور ان سے لرن کریں اور ان کو بہتر کریں دا نیکسٹ ٹائم. تو پیرنٹس کے لیے یہ ایڈوائز ہے, اور بچوں کے لیے بھی کہ وہ اپنا بھی تھوڑا ریوزٹ کریں کہ ہر چیز پہ اینکشس ہونے کی ضرورت نہیں ہے. صحیح. اور پھر آپ نے بات کی اینکشسنیس اور اسٹریس کی. دوسری امپورٹنٹ ریزن بچوں کی اسٹریس کی آج کل جو ہے وہ ہے ویک ٹائم مینجمنٹ. کیونکہ ٹائم مینجمنٹ ان اٹ سیلف اگین ایسا اسکل ہے, ایسا پلیٹ فارم ہے جس پہ کام ہی نہیں ہوا. بچوں نے دیکھا ہی نہیں اپنی ماں کو کبھی ٹائم مینج کرتے ہوئے, یا والد کو کبھی ٹائم مینج کرتے ہوئے. ویژن ول پہ کام کرے, دل چاہ رہا ہے تو کام کر رہے ہیں, موڈ نہیں ہے تو کام نہیں کر رہے. تو اسی طرح آپ انڈسپلنڈ ہوتے چلے جاتے ہیں, اور جب 11th آور پہ چیز آپ کے سر پہ آتی ہے, ایگزام ہے, ٹیسٹ ہے, لرننگ ہے, تو آپ کے پاس ایک کہتے ہیں نا کہ ایک انگزائٹی رسپانس دینے کے برین کو اور کچھ ملتا نہیں ہے. صحیح. سو وہ ادر ریزن ہے. اس میں میرا خیال ہے کہ کمیونیکیشن بھی گیپ ہے, جو کہ ہم کمیونیکیٹ نہیں کرتے ہیں پیرنٹس کے ساتھ, بھائی بہنوں کے ساتھ. کوئی بھی بات ہوگی جو نہیں کر سکتے ہم, تو یہ کمیونیکیشن گیپ بھی بڑا ایک آج کل چل رہا ہے. ہر کوئی مطلب اپنے موبائل میں بزی ہے, کوئی بیٹھ کر بات نہیں کرے گا, اور ہر کوئی اپنے موبائل میں بزی ہوگا. تو اس کمیونیکیشن گیپ کو کس طرح کم کیا جا سکتا ہے؟
اس میں یہ ہوتا ہے کہ ہمارے پاس یہ ہوتا ہے کہ آج کل جو ہے نا بچے اب نیو جنریشن کے ہیں. اینڈ اف آئی ٹاک اباؤٹ مائی سیلف آئی ایم فرام 80s رائٹ. تو اب میں اس دور کے حساب سے میں اگر بچوں کی ٹریننگ کروں گی دے ول ناٹ بی ٹرینڈ رائٹ. اور باقی رہی بات اسٹریس کی, اب آپ اگر اف یو بیکم اے ویری اسٹرانگ ویری اسٹرکٹ پیرنٹ, بالکل سختی سے پیش آئیں گے اور ان سے اتنا ڈرائیں گے ان کو کہ وہ آپ سے کوئی بات شیئر بھی نہ کر سکیں, تو وہ بھی ایک اسٹریس لیول ہے. تو ویئر ایز میری جو ٹریننگ میں تھا, میں جس طرح سے میری جو ہے نا لائک میرے جو فادر اینڈ مدر تھے, آئی ہیڈ اے لاٹ آف جنریشن گیپ, کیونکہ بیکاز ہمارے جو بردر اینڈ سسٹرس میں کافی فرق ہے. جی کافی فرق ہے, اور بہت دیر میں بچے ہوئے ہیں اس طرح سے نا لائک ویری مچ گیپ کے ساتھ. تو اس طرح سے میرے فادر والوں کی بہت جنریشن گیپ تھا. بٹ دین آئی ٹرائی ٹو میک مائی فادر ایز اے فرینڈ. وہ میرے فادر کو میں نے سمجھایا ان کو, میں نے کہا نہیں یو شوڈ بی مائی فرینڈ. نہیں فرینڈ نہیں ہوتے, پیرنٹس ہوتے ہیں. میں نے کہا نہیں یو شوڈ بی مائی فرینڈ, یو شوڈ لسن ٹو می. تو میں نے ان کو جو ہے نا وہ کہا کہ نہیں یو شوڈ لسن ٹو می. اب میں آپ کی دوست ہوں, اگر میں آپ کو پیرنٹ سمجھوں گی تو میں آپ سے میں باتیں چھپاؤں گی, پھر میں آپ سے باتیں نہیں شیئر کر سکتی. دین ہی پھر بھی نہیں سمجھے, پھر میں آئی یوزڈ ٹو رائٹ مائی ڈائری. انہوں نے ایک دفعہ ڈائری پڑھ لی اتفاق سے, تو کہہ رہا ہے پھر اس کے بعد ان کا بیہیویئر چینج ہو گیا, بہت زیادہ چینج ہو گیا, اتنے فرینڈلی ہو گئے تو میں کوئی بھی بات اپنے ابو سے کوئی بات نہیں چھپاتی تھی. ہر چیز جو بھی مجھے چاہیے ہوتا تو میں اپنے فادر سے شیئر کرتی تھی. تو میں نے وہی اسٹریٹجی میں نے اپنے اندر سوچی ہوئی تھی کہ میں نے کل کو میں بھی اگر مدر بنتی ہوں تو آئی شوڈ بی لائک دیٹ. صحیح. آئی شوڈ انڈرسٹینڈ دیم اینڈ آئی شوڈ گیو دیم اے فری ہینڈ. ٹریننگ میں نے کر دی, تربیت میں نے کر دی ہے, اچھا برا میں نے سمجھا دیا ہے. اب اچھے برے کی خبر ہے بچوں کو, جو چیز ہے تو اس کے لحاظ سے وہ مجھے جو ہے نا ہر بات شیئر کرتے ہیں, مجھ سے کوئی چیز چھپاتے نہیں ہیں. میں نے پورے 8 مہینے کا گیپ لیا, آئی واز ان آذربائیجان, میرے بچے یہاں پہ تھے, تو آئی ہیڈ نو ٹینشنس. مجھے اتنی کوئی ٹینشن نہیں تھی کہ بچے کیا کر رہے ہیں کیا نہیں کر رہے. ایوری ٹائم جہاں پہ ان کو جانا ہے, کچھ بھی کرنا ہے, ایک کال کرتے تھے, مما ہمیں یہاں پہ میں نے کہا ہاں اوکے یو کین گو, نو پرابلم ان دیٹ. تو کیا ہوا, آپ اس کو بچے کو ہم نے اسٹریس نہیں دیا اس وقت, نہ انہوں نے مجھے کوئی اسٹریس دیا کہ مما آپ کیوں گئی ہیں, کیوں نہیں واپس آ رہی, کیا کر رہی ہیں. اٹس اوکے, وی ہیو گیون اے اسپیس. اتنا اسپیس دینا چاہیے ایک بندے کو, چاہے وہ کوئی بھی ریلیشن ہو, آپ کی مدر اینڈ فادر کا ریلیشن ہو یا کہ آپ کی فرینڈس کا ریلیشن ہو. فرینڈ شپ میں بھی ایک اسپیس زون ہونا چاہیے جس میں آپ کو کوئی بھی جو ہے نا چیز آپ آرام سے سانس لے کے. ایون میں کہتی ہوں کہ آپ کا ہسبینڈ وائف کا بھی جو ایک ریلیشن ہے اس کے اندر بھی اسپیس دو بھائی, وہ بھی انسان ہے, ہر وقت اس کے سر پہ سوار ہو کر نہیں بیٹھے ہیں. ایگزیکٹلی, تو یہ چیزیں آپ کی ہر اس میں ہے, ہر ریلیشن میں آپ کا یہ ہونا چاہیے. بہت ضروری ہے. اور یہاں پہ ہم اسپیس نہیں دیتے کسی چیز کو. ایسے ہی ہے بالکل, ہم سینس آف اونرشپ بہت زیادہ ہمارے اندر انڈیوس کی جاتی ہے کہ اف somebody از یور اسپاؤس یا آپ کے بچے ہیں, یا ایون ایز اے میٹر آف فیکٹ مدرس کو بھی جو ہے بہت زیادہ میں نوٹ کرتی ہوں کہ وہ ایک تھوڑی سی لیس آف اے پیرنٹل ٹریٹمنٹ, مور آف اے میڈ, یا کہہ لیں کہ ایک کہ آپ کے لیے ہر وقت ایک سلیو ریڈی ہو آپ کو سرو کرنے کے لیے. تو یہ بھی ہمارے کلچر کا ایک حصہ ہے جہاں پہ اٹس اسپریڈنگ لائک اے ڈیزیز کے کسی بھی ایک ہیلدی انوائرمنٹ یا ہیلدی ورک پلیس بھی کہہ لیں, گھر بھی کہہ لیں, تو آپ کے جو ریلیونٹ اسٹیک ہولڈرز ہیں, جیسے آپ کے پیرنٹس ہو گئے, ماں باپ ہو گئے, ان کا ایک لیول ہے, وہ آپ کی ایج سے گزر کے وہاں پہنچے, تو ان کو وہ ڈیو رسپیکٹ دے بینگ اے پیرنٹ. اینڈ سملرلی پیرنٹس بھی بچوں کو رسپیکٹ دیں, وچ از امپورٹنٹ, کیونکہ ون وے ٹریفک نہیں چل سکتی ہے. اندر ریزن جو کہ بچے اسٹریسڈ آؤٹ ہیں زیادہ, وہ یہ ہے کہ وی ہیو ناٹ لرن ٹو رسپیکٹ ینگر. وہ ہمیں سمجھتے ہیں کہ وہ برتھ رائٹ ہے, صرف بڑوں کا برتھ رائٹ ہے رسپیکٹ. آئی تھنک سیلف رسپیکٹ, ایک چھوٹے سے چھوٹے بچے کو آپ ایکسپیریمنٹ کر کے دیکھ لیں کہ آپ کسی 1 سال کے بچے کو ذرا ڈانٹ کے دیکھیں, صحیح بات, اس کو ابھی تک کسی نے رسپیکٹ کا ورڈ سکھایا بھی نہیں ہے, اس کو کسی نے آ کے نہیں بولا تمہیں پتہ ہے جب کوئی تمہیں ڈانٹے گا تو تمہاری عزت نفس ڈیمیج ہوگی, لیکن وہ نیچرلی ہوگی کیونکہ وہ نیچرلی ایز این ایموشن اس کے اندر ایگزسٹ کر رہا ہے. تو ایموشنلی انٹیلیجنٹ انسان بنانے کے پیچھے آپ کو بہت زیادہ اپنے آپ پہ محنت کرنی ہے پہلے, اور پھر اس محنت کے بعد دوسروں کو
بھی اس راہ راست پہ لے کے آنا ہے۔ زبردست. اچھا مجھے یہ بتائیے کہ آپ اپنے لیے وقت کیسے نکالتی ہیں؟ یہ ساری باتیں تو کبھی ختم ہونے والی نہیں ہے، لیکن یہ ہوتا ہے نا کہ می ٹائم بھی بہت ضروری ہوتا ہے، تو بزی اسکیجول سے اپنے لیے ٹائم کیسے نکالتی ہیں؟ دیکھیے وہ می ٹائم کا کوئی لمٹ نہیں رکھی نا، کسی نے کہا ہے کسی کے لیے وہ می ٹائم 5 منٹ ہو سکتے ہیں، ہاں کسی کو 5 گھنٹے بھی پورے نہیں ہوتے. صحیح. سو آئی تھنک بائی ڈیزائن جس طرح کا میں ایم اے پرسن، میرے لیے اپنے لیے وہ 5 منٹ نکال لینا از ویری سالڈ اوور مائی 24 آورس. تو وہ 23 آور 55 منٹس کی ونڈو پہ میرے 5 منٹ بھاری ہوتے ہیں. زبردست. So it serves my So day, what's your alhamdulillah. hobbies? I've got many hobbies. میں تو چلتے پھرتے کمبینیشن میں اپنی ہابیز کرتی ہوں. آئی تھنک مائی ہابی از ٹو لرن اینڈ گرو، جو کہ الائن کرتی ہے میرے کام کے ساتھ. اینڈ دس از اگین این آنسر ٹو یور فرسٹ کویشچن کہ ہاؤ ڈو یو گیٹ ٹائم فار یور سیلف. جو پیشن ورکرز ہوتے ہیں وہ اپنے کام میں ہی اپنی ہابیز کو انکلوڈ کر لیتے ہیں، کمبائن کر لیتے ہیں، جس کی وجہ سے دے ڈونٹ برن آؤٹ اینڈ دے ڈونٹ گو ٹو اے اسٹیج جہاں وہ فرسٹریٹ ہوں، اینکشیس ہوں. اینڈ آئی آلسو سجیسٹ ٹو پیپل کہ پیپل شوڈ اسٹارٹ الائننگ دیئر ورک along with their interests and passion، جا کے ان کو لگے کہ ہم سرو کر رہے ہیں. we are there to do something that benefits them and people in general. زبردست زبردست. تہاں پہ ٹائم کی کٹنا ہے چھا ہابیز ہیں تہاں جو؟ My hobbies are like so many hobbies, like exploring new things. Photography. Yes, photography of myself. Yeah. I like it. Okay. And driving. Oh. And exploring all new things. زبردست. And obviously, yes, traveling. It's like exploring everywhere. Traveling, and I like to explore new dishes. Oh. Yes. It means you are a very good cook. Yes. Yes. And I have a hobby to eat good food. It means you are a foodie. Yeah. So if I have a good cook here, I'll probably don't mind being a good eater. That's Of good. course, That's of good. course. And I'm good listener. I can say. Yeah. So thank you so much everyone. اور بہت اچھا لگا آپ دونوں سے بات کر کے، اور بہت ساری چیزوں کو آج ہم نے یہاں پہ ڈسکلوز کیا ہے. سو ویندے ویندے تاں کا بھی میسج وٹھندا سی پوری سنجو کچن بھی آہے علی بھاجی طرف بھی ویندس تا تاں کوئی لاسٹ میسج ڈینا چاہیندو؟ بس مجھے لاسٹ میسج ایو ہی ہے، خوش رہو ऐं خوشیوں بانٹو بس. زبردست زبردست. جی میرا میسج، کیونکہ ہمارا ٹاپک ایجوکیشن کا تھا، کو آل آئی کین سے از کہ ایجوکیشن صرف اس لیے نہ لیں کہ دوسرا وہی ایجوکیشن لے رہا ہے. ایک با مقصد ایجوکیشن لیں، پرپس ڈریون لیں. جو چیز آپ کے لیے نہیں ہے، خواہ 50 لوگ اس کی بات کریں اس لیے وہ جا کے ڈگری نہ لیں. تھوڑا سا ریسرچ کریں، اپنے ساتھ دیکھیں میچ کر رہا ہے میرے اسکل کے ساتھ، میرے انٹرسٹ کے ساتھ، تو لیں. اور دوسری جو امپورٹنٹ چیز ہے کہ اسٹارٹ بیکمنگ اے گیور، بیکاز ونس یو بیکم اے گیور اینڈ لیس آف اے ٹیکر دین ایون گاڈ تھنگز اینڈ اسٹارٹ گیونگ اٹ ٹو یو. زبردست. بہترین بہترین ہے. انشاءاللہ تاں سا سبحانے ملاقات کندا سی. سو ہلوں تھا ہاणे کچن میں پو علی بھا جانے، علی بھا جو کم جانے ऐं علی بھا جی ریسیپی جانے. سو السلام علیکم علی بھا. वालेकुम सलाम किरण. मां बि तव्हांखे भली कर चवां थो रंगन भरी शाम जे किचन में. ऐं माशाल्लाह तव्हां सुठा पिया लॻो ऐं गेस्ट बि ज़बरदस्त अॼु आयल आहिनि. अॼु मूं वटि बि ज़बरदस्त रेसिपी आहे ऐं तलो जे ताउन सां मां खणी ईंदो आहियां ऐं ज़बरदस्त रेसिपियूं तयारु थींदियूं आहिनि. तव्हां बि फीडबैक ज़रूरु ॾींदा कयो मूंखे त तव्हांखे रेसिपी मुंहिंजूं कीअं लॻंदियूं आहिनि. तलो कुकिंग ऑयल तमामु बहितरीनु ऑयल आहे ऐं हिन जो चवणु आहे अम्मा तलो में पकाओ हमें सेहतमंद बनाओ. तलो पर पिछले 70 सालों से माओं का भरोसा है जो बनाए खाने जायकेदार और सेहतमंद. 70 साल से जायद तलो आपको देता चला आ रहा है ग़िज़ायत से भरपूर खाने. तलो में बनाए मज़े मज़े के हेल्दी खाने ताकि आपके बच्चे बोले अम्मा तलो में पकाओ हमें सेहतमंद बनाओ. तलो से बनाए एक्टिव एनर्जी से भरपूर खाने, तलो में पकाए गए खाने न सिर्फ बेहतरीन जायके दें बल्कि भरपूर विटामिन से सेहतमंद भी बनाएं. तो तव्हां भी पंहिंजे घर में तलो कुकिंग में इस्तेमालु कंदा कयो. अॼु बि हिकिड़ी ज़बरदस्त रेसिपी मां खणी हाज़िर थियो आहियां. अॼु मूं वटि बची रहिया आहिनि कलेजी ऐं पोटो, जंहिंखे जेरा ऐं बुकियूं असां सिंधी में चवंदा आहियूं. हिकु ज़बरदस्त रेसिपी थींदी आहे. मां हिनखे फ्राई बि पचाईंदुसि ऐं तव्हां पंहिंजी मर्ज़ी सां जेके बि पचाए सघो था, गिरवी वारे ठाहे सघो था या तव्हांजी मर्ज़ी आहे, पर मां हिनखे फ्राई कंदुसि ऐं ज़बरदस्त थींदा आहिनि. रेसिपी असां स्टार्ट कंदा आहियूं तलो कुकिंग ऑयल सां. ऐं मां सभ खां पहिरियां
देगड़ी मुंहिंजी पई आहे, फ्राई पैन पई आहे, इनखे गरम कंदुसि ऐं तलो कुकिंग ऑयल हुन में विझंदुसि। इन खां पहिरियां मां थूम ऐं अदरक, मां हमेशह चवंदो आहियां तव्हां पंहिंजे खाधनि में जेका आहे फ्रेश थूम ऐं अदरक इस्तेमालु कंदा कयो, उहा असांजी ज़ाइके खे डबल बणाईंदी आहे। तक़रीबन 4-5 ॻड़ियूं थूम जो आहिनि ऐं हिकिड़ो टुकड़ो अदरक जो आहे, जो तक़रीबन किलो मूं वटि बुकियूं आहिनि, किलो जीरा आहिनि। जी, फ्राई पैन मुंहिंजी जेका आहे कढ़ाई रखियल आहे, गरम थी चुकी आहे। हाणे हिन में वेंदो असां सभ जो ऐं तव्हांजो मनपसंदि ऑयल, तलो कुकिंग ऑयल। असांजे किचन में हमेशह तलो कुकिंग ऑयल इस्तेमालु थींदो आहे, तव्हां बि पंहिंजे खाधनि में तलो कुकिंग ऑयल इस्तेमालु कंदा कयो। तक़रीबन किलो मूं वटि जीरा बुकियूं आहिनि त अधु कप खंडु मां हिन में तलो कुकिंग ऑयल इस्तेमालु कंदुसि, छो जो मूंखे असांखे सुठे तरीक़े सां हुनखे फ्राई करिणो आहे। हल्को गरम थींदो त मां हिन में जेके जीरा ऐं बुकियूं आहिनि उहे विझंदुसि। पहिरियों सुठे तरीक़े सां हिननि खे ऑयल में, जेको तलो कुकिंग ऑयल, हुन में भुञाणी कंदासीं। असांजी कलेजी जेका आहे जल्दी ॻरी वेंदी आहे ऐं बुकियूं थोरियूं सख़्तु हूंदियूं आहिनि। तव्हां चाहो त 5 मिंट पहिरियां तव्हां बुकियूं फ्राई कयो, पर असां थोरो सख़्तु खाईंदा आहियूं, यानी कि बिल्कुलु ॻरियल न हुजे। सुठे तरीक़े सां भुञाणी थी रही आहे माशाल्लाह तलो कुकिंग ऑयल में। इन पासे मुंहिंजी जेका थूम अदरक आहे उनखे बि मां कुटींदो हलां। फ्रेश जेका थूम ऐं अदरक जी ख़ुशबू जेका तमामु ज़बरदस्त आहे। ऑयल में भुञण सां हिन जी जेका हीक हूंदी आहे उहा निकिरी वेंदी आहे। ऐं घणा माण्हू ईअं कंदा आहिनि, ऑयल गरम करे थूम अदरक पहिरियां विझंदा आहिनि, पर तव्हां जेको गोश्त आहे पहिरियां ऑयल में फ्राई कंदा कयो, उन खां पोइ जेको आहे थूम ऐं अदरक विझंदा कयो, त जेका हल्की हीक हूंदी आहे उहा निकिरी वेंदी आहे। असांखे बिल्कुलु बारीक न आहे करिणो, थोरो दरदरो, जॾहिं की तव्हां ॾिसी सघो था, जेके थोरो कुट कजो, ताकी असांजी जेका आहे कलेजी ऐं पोटे में जेको आहे असांजी ख़ुशबू, हाणे हिनखे सुठे तरीक़े सां असांखे हिन सां भुञणो आहे। जी माशाल्लाह, असांजे ॾिसो कलेजी ऐं पोटो जेको आहे भुञाणी ते आहे, ज़बरदस्त तरीक़े सां भुंजी विया आहिनि। हाणे हिन में मां तक़रीबन 2 टमाटा आहिनि मूं वटि, 2 टमाटा जेके आहिनि बारीक बारीक कट करे हिन में विझंदुसि, छो जो असांखे थोरी ग्रेवी खपे थी। हिन में हल्की ग्रेवी ठाहिणी आहे, हिन में बारीक बारीक चॉप कंदा आहियूं। जेतिरो तव्हां बारीक चॉप कंदो एतिरो जल्दी टमाटो ॻरी वेंदो आहे। जी, टमाटा अची विया, हाणे सुठे तरीक़े सां असां मिक्स कंदासीं। हाणे हिन में असां मसाला विझंदासीं। हस्बे ज़ाइक़ा लूणु, किलो आहे त मां तक़रीबन 1.5 चम्मच विझंदुसि। पीठल कारा मिर्च 1 चम्मच, हैड आहे अधु चम्मच, ॻाढ़ा मिर्च आहिनि अधु चम्मच, छो जो असांखे कुटियल मिर्च बि विझणा आहिनि। साबुत जीरो आहे, कि सुठे तरीक़े सां असां भुञाणी कंदासीं। तक़रीबन 5 मिंट असां हिनखे ढक ॾींदासीं। उनखां पोइ वरी असां ॾही विझंदासीं ऐं ॿी जेका बि शइ तव्हांखे ॿुधायूं था, हिनखे सुठे तरीक़े सां भुञाणी कंदासीं। जी ज़बरदस्त ख़ुशबू अची रही आहे तलो जे कुकिंग ऑयल जी, ऐं ज़बरदस्त असांजी जेका कलेजी ऐं पोटो आहे फ्राई थी वियो आहे। टमाटा बि हिन में ॻरी विया आहिनि, ज़बरदस्त हिन जो कलर माशाल्लाह, मसालो वग़ैरह सभु हिन में मिक्स थी वियो आहे। तव्हां ॾिसी सघो था, अगरि मुंहिंजो कैमरो तव्हांखे ॾेखारे, टमाटो बिल्कुलु ॻरी वियो आहे। ऐं हिन में मां आख़िर में हिन टाइम ते हिन में थोरो मिर्च विझंदुसि, ताकी थोरो असांखे
सावन मिर्चनि जी बि ख़ुशबू हिन में आणी आहे। 2 सावा मिर्च आहिनि, उहे थोरा बारीक बारीक कटे विधा अथऊं। ऐं हाणे हिन में बिल्कुलु मसालो ऐं टमाटा ॻरी विया आहिनि। हाणे हिन में मां ॾही विझंदुसि। जो असांखे थोरी ग्रेवी ठाहिणी आहे, तक़रीबन पाउ खनि ॾही आहे, मां पाउ ॾही हिन में विझंदुसि। शी त काफ़ी आहे, थोरी मां बचाए छॾींदुसि। हिनखे सुठे तरीक़े सां ॾही में असां भुञाणी कंदासीं। तक़रीबन ऑलमोस्ट असांजी रेसिपी तयारु आहे। बसि हाणे 2 खां 3 मिंट असांखे ॾही में हिनखे भुञणो आहे। उनखां पोइ असां हिनखे डिश आउट कंदासीं। ऐं ज़बरदस्त जी ख़ुशबू जेका तलो कुकिंग ऑयल जी अची रही आहे, हिनखे मां तक़रीबन 2 खां 3 मिंट तक़रीबन हिनखे ढक ॾेई रखंदुसि। थोरो ॾही जो पाणी हिन में मिक्स थी वेंदो, उनखां पोइ मां डिश आउट कंदुसि। जो असांजी तयारु आहे। असांजी जेके खाधनि जी जेका जान हूंदी आहे, जेका गार्निशन जी, अदरक ऐं सावा धाणा, ऐं हिनखे सुठे तरीक़े सां मां वॉश कंदुसि। का बि सब्ज़ी तव्हां घर आणींदा आहियो त उनखे ज़रूरु वॉश कंदा कयो, छो जो असांजी सब्ज़ी ॿाहिरि खां ईंदी आहे त वॉश न हूंदी आहे। सभ खां पहिरियां सुठे तरीक़े सां उनखे वॉश करे पोइ तव्हां पंहिंजे खाधनि में इस्तेमालु कंदा कयो। बिल्कुलु बारीक बारीक अदरक आहे, सावा धाणा आहिनि, इनखे बि मां बारीक कट कंदुसि। ऐं मां हमेशह जी चवंदो आहियां, पंहिंजी आङुर ज़रूरु बचंदा कयो कटिंग जे टाइम ते। सावा मिर्च आख़िर में गार्निशन में विझंदुसि। इनखे जेको आहे डिघाई में मां कट कंदुसि। माशाल्लाह बिल्कुलु असांजी कलेजी फोटो रेडी आहे। ऐं इनखे हाणे मां इंशाल्लाह डिश आउट कंदुसि। ज़बरदस्त ख़ुशबू अची रही आहे तलो कुकिंग ऑयल जी। इनमें थोरो सावा धाणा, थोरी अदरक, ऐं हाणे इनखे मां डिश आउट कंदुसि। ज़बरदस्त माशाल्लाह तव्हां ॾिसी सघो था, असांजी जेका कलेजी फोटो बि बिल्कुलु तयारु आहे। ऐं ग्रेवी सां गॾु ऐं एतिरी जी ख़ुशबू अची रही आहे। तलो कुकिंग ऑयल जो कमाल आहे। ऐं तव्हां बि पंहिंजे खाधनि खे तलो कुकिंग ऑयल में इस्तेमालु कंदा कयो, छो जो हीउ बहितरीनु आहे। विटामिन ए ऐं डी इन में शामिलु आहे। बिल्कुलु मुंहिंजी कलेजी तयारु आहे। मां हाणे हिनखे थोरो टिशू सां साफ़ु कंदुसि। साफ़ु करे ऐं हिनखे गार्निशन जेके आहिनि, सावा मिर्च आहिनि, सावा धाणा आहिनि, ऐं अदरक आहे। हथ वॉश कंदुसि। थोरो पंहिंजो काउंटर साफ़ु कंदो, छो जो किचन में सफ़ाई तमामु ज़रूरी आहे। ऐं छो जो असांजो खाधो हूंदो आहे, असांखे सफ़ाई बि ज़रूरी रखणी आहे। जी नाज़रीन, तव्हां ॾिसी सघो था अॼु जी रेसिपी कलेजी पोटा, जेके असां सिंधी में जेरा ऐं बुकियूं चवंदा आहियूं, रेडी आहे। ऐं तव्हां बि पंहिंजे घर में इंजॉय कयो तलो कुकिंग ऑयल में पचाए। ऐं इंशाल्लाह अॼु जी रेसिपी तयारु आहे। ऐं इंशाल्लाह सुभाणे वरी ॿी कंहिं रेसिपी सां गॾु हाज़िर थींदासीं। तेसीं मूंखे इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़।